हेलो, हेलो, बोलो शंकर भगवान की जय। दुर्गा महारानी की जय। शीतला भवानी की जय। बोलिए बजरंग बली माता की जय। तोला कहीं लागथे जी? बजरंग बली माता की जय बोलाथस। त कइसे? कोन कथे बजरंग बली की जय? मैं तो कहत हूँ। अरे बजरंग बली भगवान की जय बोलथे भाई। बजरंग बली भगवान की जय बोलथे। हाँ। त मैं तो कहत हूँ बजरंग बली माता की जय। कइसे? ये नहीं समझे ना। नहीं समझे भाई। मैं बजरंग बली के जय बोलात हूँ। हाँ। अउ ओकर साथ साथ ओकर माता के, अंजनी माता के। अंजनी माता के। हाँ। मतलब बजरंग बली माता की जय। वाह भैया, मैं कहत रहेंव, कइसे रे मोर भाई बजरंग बली माता बोलथे, कहत रहेंव जी। तोर समझ नहीं रहिसे। सुनत हस भाई? ओए। धन ए हमर भाग। धन हमर भाग भैया। ये मानुष तन ला पाए हन भाई। हाँ। अउ मानुष तन ला पा के ना सुंदर मानपुर पटेवा ले आए हन। हाँ। ये अमोदी गांव के दाई ददा के दर्शन ला पाए हन भाई। धन हे हमर भाग भैया, है नी? कहाँ मानपुर पटेवा गांव? पटेवा गांव। वहाँ ले ये गांव में आए हन। आए हन भाई। अमोदी गांव है ना? हाँ। धन हे हमर भाग, है नी? हाँ। अमोदी गांव में आए हन भैया। आए हन भाई। आते साथ एक पतरी चनचना के भात खाए। आते साथ चनचना के एक पतरी भात खाए हन। ए, भात खाए तेला बताए बर आए हस? नहीं त खाबे त अगर गाबे नहीं त कइसे? अरे भैया गाबे, लेकिन ये बताए बर थोड़े आए जी। त उलत गात हो जी। रखत भाई। हाँ। ए अमोदी गांव के भैया मन ना। हाँ। हमर मानपुर वाला नाचा वाला मन आथे कहिके ना। हाँ। सुंदर रांधे रहिस भाई, अउ सुंदर खवइस, ओला आदर सत्कार करथे मोर भाई। हाँ, त उला तो कहत हों गा, जेकर खाबे तेकर गाबे। तोरो कहना ठीक हे भाई। हाँ। सुनत हस छोटे भाई। ओए। हमन यहाँ काय करे आए हन जी? दांत देखाए बर आए हन। ए! दांत देखाए आए हस? ए अमोनी गांव के मन तोर दांत ला नहीं देख रहिस त मानपुर ले बलाए तो रामलाल के दांत ला देखबो कहिके। रात रे साला टाटरी तोला पूछत हों। हाँ। ले तो मोर रामलाल का मोला। रामलाल। ए बताओ दीदी हो, एकर दांत दिखिस के नहीं दिखिस? वाह, त गोठियाबे त दांत नहीं दिखही जी। हाँ, तो ये दांत ला अभी टोर दे तो काय कबे मोला जानथस? काय कहूँ? रामलाल नहीं कह सकस। कैसे कहूँ भाई? लाम लाम कबे। सही बात है भाई। मान ले हमर दांत नहीं रही ना, तो कहीं दांत मजबूत रही त ते सही काम करे सकबे, सही गोठिया सकबे। सकबे। एकरे सेती में केहेंव भैया कि यहाँ काबर आयन, दांत देखा देखा बर आयन, है ना? हाँ। दांत के बिना कुछ नहीं कर सकन। हाँ। तो चल भैया, दोनों भाई आए हन। हाँ। तो सुंदर ये गांव के देही डोंगर ला ये मंच में बुला लेथन मोर भाई। बुला ले भैया। सुनत हस भाई रामलाल? हाँ। चल, दोनों भाई सुंदर मिलके हाँ। माँ सरस्वती ला स्तुति करबो भाई। दोनों झन मिलके माँ सरस्वती ला सुस्की करबो। ए, चंडाल! तोला कहीं लागथे रे? माँ सरस्वती ला सुस्की करबे? ओ दे, सुस्की करबे कथा। वैसने नहीं कहाथों मोर भाई। त कैसे कहाथस बड़े दाई? ए, तो बड़े दाई हो रे। बड़े दाई कहाथस? मैं तोर बड़े दाई का दिखाथों? ओ दे। वाह। फेर ओ दे। वैसने नहीं कहेंव जी मोर साथी। त कैसे कहात रहे मेरे बुड़गा हाथी? ए, चंडाल! मैं बुड़गा हाथी का दिखथों रे? ओ दे। सुनत हस? ओए। वैसने नहीं कहाथों मोर हीरा। त का कहात रहे तोर पेट में परे कीरा? ए, चंडाल! पेट में परे कीरा। तो का कहिके समझाओं रे चंडाल? मोला भांटो कहिके समझा रे चंडाल। ए! तोला कहीं लागथे रे? कति मोर दीदी लगे हस ते हरे? ते मैं भांटो कहिके समझावों? ओए। वाह। कति मोर दीदी लगे हस ते मैं तोला भांटो कहूँ? ओए। वाह। ओए, ओए करा। तोला कोना लाज लागथे रे? हमन दोनों कोई का, कोन अन? दोनों भाई अन। त कति मोर दीदी घर के ला कइसे लेगबे ते, हम बिहाव करबे? ते हा दूसरे गोठियात हस जी। वाह। का कहिके समझाओं रे कहिके? ताहू तो कुछु बनथे का? त भांटो कहूँ त बनही तोला। जिसने कहे तिसने निकली, तिसने कहि देन। सुनत हस भाई। ओए। मैं वैसे थोड़ी बोलथों जी। कैसे? सुंदर। दोनों भाई मिलके ना, हाँ। माँ सरस्वती ला वो हवन करबो कहा। अच्छा, माँ सरस्वती के नहावन करबो। ए, चंडाल। माँ सरस्वती ला नहावन करबे, तोला कोतना शरम लगथे रे मूर्ख। माँ सरस्वती ज्ञान के देने वाली, सब विद्या हे, अतका विद्या हे ओकर करा, तो हमर का, ओकरे सेती हमन यहाँ अमोनी गाँव आए हन मानपुर ले। ऐसे? सरस्वती माता के नाम से। ये तो कथा था जी। वाह। वैसे थोड़े बोलत मोर भाई। हाँ। सुंदर मिलके ना। हाँ। हमर माँ दुर्गा, माँ काली, माँ सरस्वती ला ना, ये मंच में सुंदर बुलाबो कहाथों भाई। त ऐसे कहना जी, हाँ, सरस्वती मैया ला बलान कहिके। चल बुला लेथन। चा। चले हा। चले हा। जय जलनी ज्वालामुखी। जय जलनी ज्वालामुखी सकल हरन भूमि भार। रक्षा मोरे करिहो माता, ये भरे सभा दरबार। ये भरे सभा दरबार शारदे, ये भरे सभा दरबार शारदे, पहले तुझे मनाऊं मैं। कंठ में आके बिराजो भवानी, गाऊं 36 राग। ए जय शिव शंकर भोले बाबा, तू ही है दीन दयाल जी, पार्वती के प्राणपति महाकाल के काल। भाई रामलाल, ए रामलाल, वाह रे चंडाल, मैं सुंदर ये गांव के डीही डोंगर माटी महतारी ला ये मंच में सुंदर बुलात हों, सुमरन करत हों, ते ते सुतत हे। अरे पागल! ते सुते बर आए हस रे? तोर दिमाग खराब हे, मैं सुतत हों। त काय करत हस ते ह? मैं तोला कस नी करत हों, दुनिया ल बाहिर चिचियात हे, शंकर के भोले कहिके। वाह। त काय करत हस ते ह? मैं तोर ले जादा ध्यान में मैं हवों जी। वाह, त ते नी सुतत रहे? मैं सुतत नी हों भइया, तोर से चिचिया चिचिया के नी बलाओं मैं। मतलब? मैं अंतरात्मा से बुलात ध्यान लगात रहे। हाँ। त कोन देर तक ध्यान लगात रहे रे? बताओं? हाँ। पहिली सुमरे गोड़ ला माँ के सुतइया ला। कोन ह उसी सुमरथे भाई? पहिली सुमरा गोड़ ला माँ के सुतइया ला। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ दूसरे खंभा के ओधइया ला जी। तीसरे सुमरा पेट ला के दाई ला। चौथे में वो घरवाली ला। लोग ना लाज शरम लागथे रे, नी शरमा। कोन इंसान अपन घरवाली सुमरथे रे? तोर दिमाग खराब हे। वाह। तोर घर में सुमरथस तेला मोंदी गांव बताए बर हस, घरवाली सुमरत हों कहिके। हम तो सुमरथन जी, तें नी सुमरस तो नी सुमरस। अरे कोन सुमरथे रे? कोन सुमरथे अपन घरवाली ला रे? तें नी समझे भइया। नहीं समझे भाई। मैं हा घरवाली नी सुमरत हों, वो घरवाली सुमरत हों। एक गाँव हे, अमोदी गाँव ना। अमोदी गाँव हे। अमोदी के गाँव में कोनो करा तीर में एक ठन माता गुड़ी होही। तो होही भइया, तो हर गाँव में रथे। हर गाँव में रथे ना? हाँ। ओ माता गुड़ी के भीतरे में रथे माता शीतला। तो शीतला दाई नहीं कह सकते? हाँ, तो उला तो कहात हों जी, वो घर के घरवाली हो। अच्छा, मतलब वो घर के घरवाली। हाँ। वो शीतला दाई सुमरे। ओला सुमरे हों मैं। मैं कहात रहेंव भाई, मोर छोटे भाई हे, कइसे अपन घरवाली सुमरथे कहिके। ए, का जानबे रे साले टाटरी, माछी खुसरे ले नी निकले ते हा। न चल भाई। ओए। आई पेट लग गई है काई जी? यहू नी जाने। नहीं जाने भाई। ते भादो महीना में हमार गाँव आबे। या, तुंहर गाँव? हाँ। मानपुर में? हाँ। हाँ। गणेश भगवान बइठे रथे ना? हाँ। कतका बड़ पेटला रथे नी? तो रथे भाई। हाँ, त ओकरे माता ला वंदना तुम या में, मतलब पार्वती ला। तो शुद्ध पार्वती नहीं कह सकते जी। वाह, त हम जइसने कथन, तइसने कथन जी। सही बात है भाई, काबर वो तो दुनिया में बड़े पेट वाला वही रथे। हाँ। अच्छा, वहां तक तो ठीक है भाई। हाँ। लेकिन ये खंभा के ओधइया का है? एला नहीं जाने। नहीं जाने भाई। अरे! मेरे सिवाय किसी का और नाम लिया तो काट के रख दूंगा। नहीं भैया, मैं तो लगता है कि नहीं कहा था जी। या, ते कैसे करता भैया? बाप रे चंडाल, कहीं खाता रहे तो देवी देवता आगे तोर ऊपर रे। एला नी समझे ते पागल। ए बात कतिक रहे, हिरण्यकश्यप किहिस भक्त प्रहलाद ला। हिरण्यकश्यप किहिस? भक्त प्रहलाद ला। कैसे किहिस भाई? मोर ले बड़े भगवान अउ कोई नहीं संसार में। अच्छा, अच्छा, अच्छा। ते अउ कोन ला जपत हा? दूसरा ला जपबे त काट दूहूं किहिस भक्त प्रहलाद। हिरण्यकश्यप किहिस। किहिस। हाँ। तो भक्त प्रहलाद के दुख ला देख के भगवान रीते नरसिंह के रूप अवतार लेके, हाँ, खंभा फाड़ के आइस भैया। अब खंभा फाड़ के आके आइस, न अस्त्र शस्त्र कुछ नहीं रहिस हे, हाँ, नख के हिसाब से भसम ले भोर दिस। मतलब हिरण्यकश्यप ला। हाँ। वही नरसिंहनाथ ला। ओला मैं बंदत रहे हूँ। वाह भैया, मैं कोन भाई खंभा के ओधइया कहत रहे हूँ। अरे काय जी, जे ह लांग चांग सुते रथे। यहू नहीं जाने। नहीं जाने भाई। एला गाना घलू गाथा रे। हाँ। लक्ष्मी पैर दबाए हो राम रमैया रमा, क्षीर सागर में सोए कन्हैया। नहीं जाने आप? समझ गए भाई। मतलब विष्णु भगवान क्षीर सागर में सोए रथे, हाँ, हाँ। लक्ष्मी माता पैर दबाथे, हाँ, हाँ। उही ला मैं सुमरे हूँ भाई। लांग चांग सुतइया ला। हाँ। वाह भाई, मैं कहत रहे हूँ, ये मोर भाई कोन कोन ला सुमरथे कहत रहे हूँ जी। सुनत हस? हाँ। ये दाई ददा मन का कहथे तेला जानथस? काय कहथे? हमर छोटे भाई अच्छा बात बताइस। हाँ। अभी, है ना? हाँ। तो उसने रामायण वायण के बात भी बतातिस तो अच्छा लगतिस कहत रहिस जी। रामायण के बात पूछत हे? हाँ। अरे तो पहले मोर नाम ला तो पूछ, त रामायण ला पूछबे। काय नाम है भाई? मैं कहाँ के ओकर लइका हों तेला जानथस? हाँ। तुलसीदास के, ओकर मौसी के, ओकर बेटी के, ओकर बेटा के बेटा हों। बाप रे। काय, काय? तुलसीदास के मौसी के, ओकर बेटी के, ओकर बेटा के बेटा के बेटा हों। मतलब ते तो भैया बता सकते हिसाब से ना, तुलसीदास ले ज्यादा तोला ज्ञान होही। ते पूछ के देख ना जी, कतिक ल पूछबे जेला मैं नहीं जानो। मतलब एक एक रामायण के एक एक ठीक कोन कोन ह कना, ओए कना जानथस? पूछ ले जेला मैं नहीं जानो। वाह भाई, बहुत अच्छा बात है। मैं वही कहत रहे हूँ कि मोर भाई ला कहत तो हूँ जानथे या नहीं जाने कहिके, ते तो सब ला जानथस भाई। तो मतलब रामायण के बात पूछत हों। पूछ ना जी। सुनत हस भाई? ओए। जब पचपटी में ना सूर्पनखा के नाक ला छोटे भाई लक्ष्मण काटिस, हाँ। त कहाँ रखिस मोर भाई? उच ला नहीं जानो। ओह। त ते सब्बो जगह ला जानथस, कका के, ममा के, फूफू के, बड़ी के, कहाथस। ए, अउ दूसरा पूछ ना जी, जेला मैं नहीं जानों। ले चल, ठीक हे भाई। राजा रावण माता जानकी ला हरण करके लेगिस मोर भाई। हाँ। तो सीता माता ला कहाँ रखिस? वहूच ला नहीं जानों। दुनिया भर के रिश्ता ल बतात हे, अब कोनो करा के एक ठी बात ल त नहीं जानत हस, त ते जानथस काला जी? ते अउ पूछ ना जी। वाह, सुनत हस? ओए। मोला त अइसे लगथे भाई, ते नहीं जानस। अब मोला पूछ, मैं पूरा रामायण के बात ला जानथों भाई। जानथस? हाँ, ते जानथस कथस? मैं देखे हूँ भाई। देखे घलू हा? हाँ। त ले तो सीता मैया ला रावण कइसे चोरा के लेगिस? ओला नहीं जानस यार। नहीं जानत हों त पूछत सुन भाई, हाँ। मैं तोला बतात हूँ। पचवटी में ना, हाँ। परसोत्तम राम, छोटे भाई लक्ष्मण अउ माता जानकी हे ना, हाँ। निवास करत रहिस भाई। उही समय में ना सोन के मिर्गा ह विचरत करत आइस, मतलब चरत बुलत आइस। ओला माता जानकी देखिस। हाँ, हाँ। तब ना सीता कथे, "हे प्रभु, जाओ मिर्गा ल मार के आनबे।" राम ह चल दिस मिर्गा मारे बर। हाँ। कुछ क्षण में छोटे भाई लक्ष्मण भी चल दिस। माता जानकी होगे अकेला। उही बीच में ना, हाँ। राजा रावण हे ना साधु के भेष धर के आइस भाई, अउ साधु के भेष के आइस अउ भिक्षा मांगिस। माता जानकी जइसे भिक्षा धर के निकलिस यार, चप ले रावण धर डारिस। वाह। जइसे धरिस, अउ रथ में बैठार के सीधा आकाश होते लंका लेगे भाई। अउ ओला देखे ते? हाँ, मैं देखत रहेंव भाई। साला नहीं तो। ते मोला काबर मारथस यार? ते जगत माता सीता ला रावण चोरा के लेगिस, त साला छोड़ाते नहीं रे। तोला कहीं लागथे? मैं ओतका बड़ राजा रावण ला मैं कइसे छोड़ाय सकहूँ? त वो जटाऊ कइसे छोड़ाय भागिस होही? अरे यार, ये तो साला मनुष्य, वो तो पक्षी जात हे। भैया, ते नहीं समझे। भैया, मैं हा त्रेता युग के सीता ला जानकी माता लेगिस तेला देखे हूँ जरूर, लेकिन मैं काली परन दिन देखे हूँ। हमें देखे? टीवी में बे। अरे साला रे, तो उला नहीं कहते मैं घर के टीवी में देखे हूँ कहिके। ए हा नहीं सुना सके, मैं सुना देता हूँ यार। जो ए हा रामायण के बात नहीं जाना, मैं बता तोला। वाह। मतलब ते जानथस? मैं जानथों जी। बड़े भैया जानथे या नहीं जाने कहिके पूछत रहे। पूछत रहे मैं, हाँ। वाह भैया, सही बात है। तो सुंदर चल, ये दाई ददा मन ला ना रामायण, महाभारत, गीता के बात बता दे मोर भाई। का बताऊं बेटा तोला रे। वाह। अब देख ले फेर वो, देख, उल्टा पुल्टा मत बोल, बतात हूँ। बेटा, बेटा मत बोल। का बताऊं बेटा तोला रे, तोर दई के डौका तायो रे। ए, जबान संभाल के बात करते हैं। तोला मोला संघेर दिस, अउ तोर दई तोर ममा घर पे। ए, चंडाल! कति मोर दई ह ममा घर पेल दिस रे? सुरता करके देख। ए, तोला पहले से बतात हूँ, जबान संभाल के रख कहिके। ये का कोई अच्छा बात है? कति मोर दई ह ममा घर पेल दिस? पेले होही कोनो हा। ए, रामलाल। ओए। ते मोला लेगनेस भाई। ते यहाँ ते जा तो, मानपुर जा। एक दिन बर अउ राख लेन जी। काबर राखो? एक दिन बर काबर राखो रे? हरू गरू हो। ए, चंडाल। काय हरू गरू होबे रे? साला काली मैं नहीं रहूं तो नहीं नाचे सकत। वाह, कइसे नाचे नहीं सकूं मैं, हाँ? नाचे नहीं सकत बोलत हस। ते फुट तो यार। ते फुट चल। ए, भाग रहा लइका हो छटाकी। ए, काय छटाकी रे? फुटहूं ता। काय फुटबे बे? Hello, hello. ते फुट जा कहाथस। तोला फुट नहीं बोलत हूँ। ए, अमोदी गाँव ले ना, तोर मुंह काला कर बोलत हूँ मैं। दे कोइला दे। कइसे करबे? मुंह काला करूं? ए, चंडाल! तोला मुंह काला कर नहीं बोला, उससे बोला नहीं बोलता हूँ। यहाँ से ते ना, अमोदी गाँव से जा, तोर मानपुर दे। जा मानपुर। जा। नहीं राखस? नहीं राखों। एक घाव का तो राख ले। रखबे नहीं बोलों ना तोला, मैं रखबे नहीं बोलों। नीचे राखस? नहीं राखों। नाच रे साला। अतका तोर घमंड होगे रे, का नाचे नहीं सके कथस ते मोला? नाच, नाच। नाच डारहूं। नाचत रहूं दा। जाने माने से नहीं नाचे सकी का चिल्लात हस। मैं सुंदर रामायण महाभारत गीता के बात बताही बोलत हूँ, तो कहा मोर दई ह ममा घर खुसर गे, या मोला बेइज्जती करे वाला है। तेरा चेहरा मत देखा मोला जा। मैं चेहरा तो चेहरा, मैं तोला कुर्ता ला नहीं देखाओं। काय तोर कुर्ता लेके काय करहूं रे? नाचत रहा साला। ये टूरा सही चल रही का कथू? रामलाल। जय राम। वाह। ये रामलाल। ओए। ते सहित के जात हस का भाई? जाबो नहीं यार। सुनत हस रामलाल? ओए। ते चल दे भाई, त मैं कैसे नाचों यार? नाच ना साला नहीं तो। सुन ना भाई। ओए। फिर, फिर, फिर भाई, फिर, फिर। एकरा नहीं बने रे। कैसे नहीं बने? हमर जन्म से हे। बे! का फिर बोलत तो रे? लहुट कहाथों भाई, लहुट कहाथों। लहुटे कहाथस? हाँ। देख, मारबे पीटबे झन। नहीं मारों भाई। अउ मारबे त फेर मैं नहीं जाऊं। नहीं मारों मोर हीरा। प्यार करबे ना? हाँ। अउ का कथे, चुपचाप जाओ, तू रेस में जाओ। जल्दी आ भाई, जल्दी आ, बड़ टाइम होथे यार, जल्दी आ। जल्दी आओ। हाँ। घबरा जात रहे का रे? अरे मैं भाग जाही मोर भाई, मैं कैसे अतका बड़ मंच में नाचों, कैसे ले जल्दी आत हों त। हाँ। बता। आज भी आज तो ऐसे नहीं आथे, आते साथ गोड़ ला खुंदथस। नहीं तो गोड़ ला काबर उसने राखे हा? तो कैसे राखों? ऐसे राखे रहते। ऐसे राखों तो मैं ठड़े हो जाहूँ। सुनत हस भाई? ओए। मैं तोला सुंदर रामायण के बात बताही के हूँ। हाँ। तो कति मोर दाई ममा घर खुसर दिस। सुनत हस? एला नहीं समझे ते हा। मैं नहीं समझे भाई। मैं बता तोला। हाँ। वाल्मीकि, हाँ। जगत माता सीता, हाँ। अउ लव कुश, ओमन वाल्मीकि आश्रम ले अयोध्या आइन। चारों झिन। चारों मूर्ति। हाँ, हाँ। अउ वहाँ आइन त राम ह राज तिलक में बैठे रहिस। अच्छा। ओ समय में अउ सीता मैया ह लव कुश ला राम करा छोड़ दिस। छोड़ दिस। अउ ओकर बाद ओ धरती में चल दिस। सीता मैया। माता सीता ह धरती में चल दिस। चल दिस। हाँ। तो उही करा राम ह किहिस लव कुश ला। कैसे किहिस भाई? का बताओं बेटा तोला रे। पुरुषोत्तम राम ह लव कुश ला कहा। लव कुश ला किहिस। का बताओं बेटा तोला रे, तोर दई के डौका तायों रे। लव कुश ला कहाथे। हाँ, हाँ, हाँ। तोला मोला संघेर दिस, अउ तोर दई तोर ममा घर पे दिस। सही बात हे भाई। इही बात ला किहिस हे राम ह, तेला मैं कहत हों कि तोर दई तोर ममा घर पे दिस, मतलब सबो के ममा घर। सबो घर ममा घर पे दिस। काबर? ओह लव कुश के ममा घर नहीं होय, मतलब पूरा दुनिया के ममा घर हे। ममा घर हे वो। काबर? माता जानकी हे ना, दुनिया के जगत माता हे। माता हे। मतलब सबके ममा घर पेल दिस। हाँ, वही बात ला कहे भैया मैं। मोर दई ह ममा घर चल दिस। चल दिस। वाह भाई, ते बहुत अच्छा बात बताए। सुनत हस? हाँ। ते रामायण के बात बोले, रामायण हे ना? हाँ। लेकिन आठ कांड के उत्तर कांड लास्ट हे। लास्ट हे। हे नहीं? हाँ। ते मतलब पूरा रामायण के बात ला एके बार में बोल दे भैया। एके बार में। वाह भाई, सुनत हस? ओए। सही में बहुत बड़े ज्ञानी हस मोर भाई। लेकिन हाँ। आज मैं दुनिया में आथों जाथों भाई, देखथों। हाँ। पूरा दुनिया मोह माया में भुलाए हे मोर भाई। पूरा जी। हे ना? हाँ। ये जहाँ तक खेत हे ना, वो मोरेच हे। सब्बेच तोरे ने वहाँ। ये गाड़ी ह मोरे। हाँ। ये बंगला ह मोरे। तोरे। ये बेटा मोरे, ये बहू मोरे, नाती मोरे, बस भाई। यहूच तोरे। हाँ, यहूच मोरे। मैं कहत हों ये तोर नहीं होय। हाँ, सही बात हे, मोर नहीं होय भैया। यहाँ जो मैना हे, हाँ। वो मैना कन्हो करा लुका रहा, कतका बेर भुस ले निकल के भागही तो भाग जाही। थाह नहीं पास। अउ जब भागही ना भैया, जब भागे के पारी आही ना, हाँ। तो जंगल, झाड़ी, पहाड़, पर्वत, घर, कुरिया, महल, अटारी, माँ के आंचल में भी छुपे रहो ना भाई, तो नहीं बाँचे। ये जो माटी के काया हे ना, ओला छुपा नहीं सकन। हाँ। एकर सेती का कथों जानथस? का जी? ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे मैना, उड़ी जाही ना। ए तन ला कहाँ तैं लुकाबे रे मैना, उड़ी जाही ना। ए तन ला कहाँ तैं लुकाबे रे मैना, उड़ी जाही ना। ए तन ला कहाँ तैं लुकाबे रे मैना, उड़ी जाही ना। ए तन ला कहाँ तैं लुकाबे रे मैना, उड़ी जाही ना। उड़ी जाही ना रे भैया, उड़ी जाही ना रे भैया, उड़ी जाही ना। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे मैना, उड़ी जाही ना। ये तन ला कहाँ तैं लुकाबे रे मैना, उड़ी जाही ना।